साधू संत केन जामेले, हमार महाराज बक्कळच के दिने। याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा। केताणी स्वर्गवासी हमारो भाई बाबू खीरा राठोड, रेवाळो सत्तरधरवाडी, हाल मुकाम सत्तरधरवाडी येतो। बाबा कुळशे गामेन जामेलो, कुळशे जिल्हान जामेलो, कुळशे तालुकाम छ को। 11 दन वेगे छ आज। सवार 12मो दन छ। ओर नामेती आता नामदान छ। अरे। अन सवार ओर नामेती अन्नदान छ। केताणी पारब्रह्म जगद्गुरु सेवादास महाराजेन याडी जगदंबा देवीन प्रार्थना करू छु, याडीरो भक्त येतो। याडीर पुजारे सेवार माई रेतो तो मनक्या। एक वर विनंती कळकळीर करू छु, याडी। हो। ए बापू, जे हातेरो हमारो भाई बाबू खीरा राठोड जे आमेलो छ, ओन एक आच जागा देस। तार आंगळेर माई आत वेतो जसे तरातीच तारे कन रे देस। हीच कळकळी विनंती करताना भजने सुरुवात करायलो छु। मग काय मतरा महान गायक महान छी। एक शिकिषा के वातीती दी शब्द सादर करायलो छु। केताणी भजनेर सुरुवात करेर आंगज हमारो भाई सुनील पवार महाराजेरे सामती मारवणी 51 रुपया दस। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात छ। सेवादास महाराजेर आशीर्वाद छ। जगद्गुरु सेवालाल महाराज की, जगन्माते जगदंबी मायान की, गोपाल कृष्ण भगवान की, पंढरीनाथ भगवान की, रामराव महाराज की। साधू संत केन जामेले छ। रज सोलेचा विटाळ, आळोनी झाला गाळ। आळोनी झाला गाळ, शरीर हे केवळ। वा रे भाई। शरीर छ नासको। वा वा। क्षणभंगुर छ, पाणी बुडबुडा छ। रती महारथीन वात चुकी कोनी, आपली चुकेवाची दुःख मानेर गरज छेनी, माई खेद करे गरज छेनी। ए दुःखेर माई सामिल हे सारू आज सगा सोदरा पामण पई बेटी जमाई भेने भेनोई से गोळा हे मेले छ। का गोळा हे मेले छ? वो प्रत्येकीन मान देन बला जना कोई आय कोनी। कोनी रे, कोनी। पण अब छे वत हाजर हे मेले छ, पण वो छेनी वो। तो हाक मारू भायारी माओ। बलावू जगेरी माओ आले। ओ मांडू चू पदर पसारू चू रे। तू दे रे सबाले। बेटे रे। ए भीमारो भाऊ आले। ए बाली रे करता रे भगतेरी। ए बावरेरी बाहो बियाले गजा। जलमा दे ताळी दुनिया बताई। ए पोसेवाळी माओ आले। वा रे भाई। हो, हो। चराचर माई वास कराळ चैतन्य शक्ती। परब्रह्म जगद्गुरु सेवादास महाराजेन नमन करतो हो। हा। 6 शास्त्र, 4 18 पुराणे वास करेवाळो। हा। जय जयाजी गणराया, निरसोडिया सकळ काया, मज लावे मूळच्या ठाया, कृपा करुनी। वा रे वा। भगवंतेन विनंती करेर छ। काई रे? आज तार नामेर ठिकाणे पर गुणगान गारे छा। अरे। येर माई विघ्न न आणू। हा। आणि कार्य आचे तराती सफल पार पडणू। हा। केताणी तोर हाक मारे छा, हाक। मारे। मंगल तारो नाम गणेशा, मंगल तारो छ नाम। मंगल तारो नाम गणेशा। तू सुख करता, तू दुःख हरता। वा भाई, वा भाई, वा भाई। तू सुख करता रे, तू दुःख हरता। विघ्नेरो विघ्न हरता गणेशा। हरी रे। शाहीर शास्त्र 18 पुराणेमा। वा, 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 वा। शाहीर शास्त्र भी 18 पुराणेमा। नाम लखे ऋषी गणेशा। वा रे भाई। रिद्धी सिद्धीरो तू रे मालक। वा, वा, वा। रिद्धी सिद्धीरो तू रे मालक। सत बुद्धीरो चालक गणेशा। आहो, मिठो छ तारो नाम रे भगवान, मिठो छ तारो नाम। गावडी कतराई रंगेर रेद बाबुराव। गावडी काळ रेद, दूध धोळोच मळस। गावडी रातड रेद, रातड दूध निकळेनी, धोळोच निकळस। धोळो रे, धोळो। भगवानेन कुणसे तराती, कुणसे नमुनाती बलार जको फक्त ओरे समोर आपणे नाम काय। वा, वा। केताणी, हा, परब्रह्म जगद्गुरु सेवादास महाराज कीर्ती करन चलेच गो। चलो गो। पण ई साधु संत 6 शास्त्र, 4 18 पुराणे पैकी काई केगे? ग म्हणजे गणती, न म्हणजे नाही, प म्हणजे परीच्या, ती म्हणजे तिच्याही पलीकडे। वा, वा। परब्रह्म निज वस्तू छ। निराकारेम छ, आकारेम लाय सारू ओर नामेर गरज छ। हा। आज ई मनक्या जामेलो छ, ओन आठ वाट मळणू केताणी ओर नामेर गरज छ, नामेर गरज। ए सभा भारी छ। ए मेळो जामगो छ। ए बाबू नायक किंमत लेगो रे भियाराम। मारो भाई कतावल मागोरा। ए सभा भारी छ। बोल, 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 भिया मेळो जा। ए करेरो नायक कता के सारे भियाराम। आओ, ए सभा भारी छ। ए मेळो जामगो छ। ए घरेरो नायक किंमत सारे। वा भाई। हो, हो। सभा भरी छ, मेळो जमगो छ। ए घरेरो नायक किम गे छ रे भियाराम, सारी से आपण सगा सोदरा से आमेले छा। ओन धुंडे करता लाबेवाळो छेनी। का लाबेनी? साधू संत केन जामेले छ। हा। लाभेनी। मोठे मोठेन चुकी कोनी तो आपणेन काई चुकेवाळ छ? चुकेनी रे। फक्त ओन हाक मारेर छ। केताणी, हा, स्वर्गवासी बाबू खीरा राठोड येरे नामेर ऊपर मन 101 रुपया केताणी आवच, तो परब्रह्म जगद्गुरु सेवा भाया जगदंबा देवी लेगी छ, ओन आच जागा देणु ई अपेक्षा बाळताणी भजनेर सुरुवात करू छू। हा। ए तारे नामेर बापू मडपा लगाये। ए सगा छेड़ेला भिया बला लाये। तारी मुराती कदी दिसली रे। वा भाई। 11 दनेती मासी वाट देखरी छ। ए घरेरे माई तारी बेडिया मेली छ। आता चालेगो छोडाला ए। वा, वा। वा भाई। वा, वा। हो, हो। शेर वात एकच छ भाई हो। मार भी ऊज वात छ। आहा। हमारो मोटो भ्या डगर गो, हमारो भ्या चलेच गो। हा। हमारो मासीरो अरे वा। संपूर्ण साज उतर गो पापियो। उतरो रे, उतरो। साज उतर गो, साज डबल चढेनी। आहा। का साज उतरो? का उतरो भा? जोड प्रत्येकेन छ। हा। सध्या संसारेर माई जोड स्त्री आणि पुरुषेर छ। खरे। शरीरेन जोड आत्मा आणि कुडीर छ। खरे। श्वास लेणं ओम सोमेर जोड छ। हा। जोड छ, जोड। खरे। जोड तुटगी छ रे आज। हा। आज 11 दनेर बेटी आताणी वाट देखरी छ। हा। ए बा, हा, कत छी केताणी। हा। ए भजनेरो सार सामताणी हमार माते समान मार काकी दुर्पाबाई धीनू पवार ओर जीवेन अत्यानंद देताणी मार मंडळी 30 रुपया बहुमान दच। तो याडीन आशीर्वाद मर दे ताकद छेनी, वरोज आशीर्वाद फक्त मारे ऊपर रेणु केताणी भजन सुरुवात करू छू। जगद्गुरु सेवालाल। ए फोन लगाय तो भिया फोन लागेनी। ए स्वर्गेरे माई भिया टावर मळेनी। अरे जाना सगा सेवा वे सारे। वा, वा। हो, हो। लागो सुनील फोन कर। 11 दाड़े वेगे। फोन लगाड रे सारा, फोन लागरो कोनती। वा रे वा। बक्कळ प्रयत्न करायचा, फोन लागरो पण मोबाईल अंगीती केरोस, कवरेज क्षेत्राच्या बाहेर केरोस। कवरेज क्षेत्रेर भार। कवरेज क्षेत्रेर भार छ। आहा। ऊ फोन कना लागस कोन काय को भगवानेन मालम छ। आहा। फक्त आपणो ओर नामेर गुणगान गावाळ छा। हा। केताणी। काई कच? ए बेले रे तारी भिया दारोदार रोरी। दवाळी रे माई कुणा बादी एका दोरी। जीवन हमारो जुरा जाएरा। बोल, बोल। हो, हो, शेरो जीव तळतळावस। तळतळावरी। आज स्वतः ओर मालकणेर जीव तळतळावस। एक छोरा दत्ता, ऊ बी बा सारू अधुरो हेगो र। हा। आज वरे समोर 1 करोड रुपया देना समाधान छेनी, पण बाप निस्ती समोर आन जर देखली तो, हो, ओर माई समाधान छ। समाधान, समाधान। आज बेटी सारू बा केनम कुणसी काय केवाळ छ, केनक बा केवाळ छ। हा। केताणी मार विनंती छ, दत्तार सुद्धा कळकळे। हा। जे बाप छ, हा, जे बापेर छत्र छाया व्यक्ती, हो, वस छाया फक्त भेने पर आणि याडी पर रकाडेस। रकाडो। तोच तारो खरो कार्य सफल होची। हा। आणि ई कार्य आजच कोनी। हा। ई कार्य नित्तीने 12 वर्ष चलातो। अरे। तारे घर भगवान हे नाव आज लखन दुसरो। हा, हा। मनक्यार हित येरे माईच छ। हा। हित दुसरी वेळी छेई। छेई रे, छेई। मन काय वतरा भजन आयनी, भजन करी मनक्या छेई वतरा म। हा, हा। फक्त हित येरे माईच, हित। सुख शांती मळ देव तारे कनेती, गुण गामा देव तारो बडे प्रेमेती, हात राम टाळ, बाजार गोपाळ, हात राम टाळ, संतेरो मेळो आज, भजनेरो मेळो। ए सुख शांती मळ बापू तारे कनेती। भजनेरो मेळो। हो। सुख शांती मळ देव तारे कनेती। वा, वा। सुख शांती मळ देव तारे कनेती, गुण गामा देव तारो बडे प्रेमेती। हा। हात राम टाळ भज रे गोपाळ। वा, वा। संतेरो आज मेळो जमगो। जमो रे, जमो। ई मूर्ती फरान आवाळ छेनी। हा। हमारो रामराव महाराज फरान आळो छेनी, आता काळो छेनी। छे रे। आज भजन करन जारोच फक्त याद छ ओर। हा। हमारो महाराज आबाल भजन किदो ऊ आळो छेई। हा, हा। फक्त ओर याद छ। याद, याद। देवीदास महाराज भजन आता किदो। हो। पण ओर बी याद छ, मै करूचू मार बी याद छ। हा। याद है तो आबाद। तो सब बर्बाद। सब बर्बाद छ बाबूराव। हा। फक्त याद करेर छ। हा। केताणी। हा। मीरा रे बाई भिया लिदी राम नाम। संतेरे मेळे मा वताई नाचन। मीरा रे भिया बाई लिदी रे नाम। संतेरे मेळे मा वताई नाचन। सुख शांती मळ। भजन कसो छ? टाइम हेगो सा? जगद्गुरु सेवालाल महाराज।